प्रेम से बोलिए दुर्गा माता की जय, शीतला माता की जय, मैया भवानी की जय, नौ बहिनवार की जय, आशक्ति जगत जननी जगदम्मा की जय। तो देखिए आप सबके बीच बहुत सुंदर नवरात्र के कहानी सुनाओ तनी। ये चैत के नवरात्र आइल बाटे, यही में ई कहानी बाटे। तो आप सब हमरे कहानी के शुरू से लास्ट तक सुनम आ सुन के कमेंट बॉक्स में बताएब कि हमार कहानी नवरात्र के सुन के आप सबके गुरु भाई गुरु बहन कैसन लगल बाटे। और कमेंट बॉक्स में आप सब मैया भवानी की जय माता जी आप सब लिख के कमेंट बॉक्स में बताएब कैसन हमार कहानी लगल बा। देखिए एक गांव बा, वो गांव में पति पत्नी लोग बा, वो गांव में पति पत्नी लोग बाटे लोग। तो उनके देखी दूगो बेटी रहली, उनके दूगो बेटी रहली आ दोनों बेटी के देखी अपने लोग पति पत्नी दोनों जानी पूजा लोग करे। तो साथ में दोनों बेटी के भी साथ में लोग रखे बैठावे लोग पूजा करे के। देखी गुरु बहिना दोनों जानी बेटी लोग आ पूजा माता जी के, माँ शक्ति जगत जननी जगदम्मा के, माता भवानी के, दुर्गा माई के पूजा करे उहो लोग बैठे। देखी एक दिन का भई कि दोनों बहन लोग गए खेले, ती कहीं और चल गए लली खेले, ही कहीं और चल गए लली खेले। देखी दोनों जानी लोग अपने में बिछड़ गए लो आ खेलत रहलो। तो देखी जौन बड़की रहली तो बड़की पूजा के समय घरे उगा गई लली आ छोटको जौन रहली तो अपन सहेली के साथ अपन खेलले में मगन रहली। उ ना आईली घरे। देखी घरे अब पूजा लोग करता लोग और पूजा में छोटकी बेटी ना शामिल भइल वाली। देखी जब छोटकी बेटी ना शामिल भइल वाली तो उनकर बाप जौन बाने महतारी ना जौन उनकर बाप बाने, उनकर बाप रीस में क्रोध में इतना गुस्सा कि आज पूजा में शामिल नहीं भइल वाली वही है। हम उनके घरे हम बताए। देखी बेचारी खेल कूद के अली और दिन पूजा में नाई बैठली। देखी बड़ बेटी बैठ गईली। अब उनकर बाप का कहतने तुहार जब शादी करे के समय आई तो तुहार लंगड़े से, कोरही से, कातर से, अनहरे से जैसन मिली, घर गरीबे घरे जैसन मिली वैसने घरे तुहार हम शादी कर दे कहतली। जब देखी इतना बात जब उ कहने बाप जब इतना बात कहने महतारी कहतली कि आप ऐसन काहे कहतनी, अरे बेटी है अरे कहीं अब है लोन के समय खेलले कूदले के सब बाटे, अरे ना एक दिन पूजा में बैठली तो आप काहे इतना रिस करोध करतनी। कहत न कि तू ही बेटी के मन बढ़ावे वाला हो। आज बेटी के अगर ना सजा देवल जाए तो बिहान बेटी के मन बढ़ावे वाला तू ही हो। हम इनकर शादी जब कोरही से, अनहरे से, कतरे से करब तब ही जनहिए कि कैसन भगवान के पूजा कैल, कैसन माता दुर्गा के नवरात्र में पूजा कैल का होला। देखी बड़ बेटी ते जैसे जैसे बाप कहत रहने वैसे वैसे बड़ बेटी करत रहली, लेकिन छोट बेटी ना सुनत रहली। देखी का कहने गुरु बहिना रिस क्रोध में कहली ठीक बा, जौन हमरे नसीब में लिखल रही आ जौन हमरे तकदीर में लिखल रही तैसने घरे हमार शादी होई। देखी का कहने बाप रिस क्रोध में गुरु बहिना का कहने ऋषि क्रोधे में उनकर लंगड़े से, कोरही से, कातर जैसन पौने वैसने से शादी उनकर कह देने। देखी जब उनकर शादी कर देने वैसने से जब शादी हो गई तो बेचारी कहली हमरे तकदीर में, हमरे नसीब में इहे बा रहल हवे। जब इहे रहल तो हम इहे पौनी। देखी बाकी सब दिन पूजा कैली, लेकिन वो एक दिन खेल कूद से एक दिन वो ना पूजा में शामिल हो पैली तो उनकर बाप रिसिया के आ देखी कोरही के जैसन पौले बने वैसने से शादी कर देने। जब शादी कर देने बेचारी के
आ जौन बड़ बेटी रहली उनकर धन दौलत सब कुछ दे के कईने शादी। देखी छोट बेटी के जब ऐसा शादी क देने बेचारी अपने ससुराल में जब गईली तो अपन पति देव के ते पाके वही में खुशबाली कहली, अरे जौन हमरे तकदीर में आ जौन हमरे नसीब में रहल उहे मिलल ह। आ जब नवरात्र के कथा में अगर जौन पूजा रहल एक दिन ना हम शामिल भइली तो उसे हमार बाप इतना हमके बड़ा दंड देले बाने, लेकिन हमार जौन तकदीर में बा जौन नसीब में बा यही के लेके हम खुश रहब। लेकिन देखी नवरात्र के इहे समय आइल बाटे गुरबहिना चैत के नवरात्र और जौन लड़की वाली तो देखी सब दिन पूजा कैले रहली, एक दिन उनसे भूल चूक हो गई। तब भूल चूक हो गई माता जी से अपन क्षमा मंगली, लेकिन बाप उनकर ऐसा रहने की रीस क्रोध में का कहने। देखी माता भवानी अली आ जब माई जगदम्बा अली तो कहली, बेटी तोहके काहे तू ऐसी बालू। कहली हमके का भइल बा, हमके कुछ ना भइल बा रे। हमार बाप एक दिन दुर्गा माता के एक दिन हम पूजा ना कैनी खेले लगनी तो एक दिन ओकरे खातिर हमके इतना बड़ा दंड शासना देने की जब हमार शादी करे के रहल तो ही रीस क्रोध में हमार शादी आज लंगड़े से कह देले बाने। जब लंगड़े से कैले बाने तब लंगड़े के ही ले पाके हम खुश रहब। लेकिन हम नवरात्र के जौनी 9 दिन के व्रत आई, चैत के नवरातन आई तेमे हम 9 दिन के व्रत करब। जवन गलती भइल रही तवन माता भवानी माई जगदम्बा उ सब देखिए कि जब बाप कोरही के साथे कहने तो कोरही के साथे अब खुश रहे के बाटे। कि अब ये गैली नवरात्र के समय आई जब लास्ट नवरातन गुरबहिना रहल। देखी जब लास्ट नवरातन रहल तो लास्ट नवरातन के सब केहू चाना पूड़ी हलवा सब केहू देखी प्रसाद बाटेला। वो हलवा पूड़ी बनौली या ले गईली माता जी के दरबार में चढ़ौली। जब ले जाके माता जी के दरबार में चढ़ौली तो जे भी वहाँ लंगड़ लूच जे भी रहल कोरी कातर जे रहे मंदिर पे देखी के रहेला मांगे खाए वाला, अरे गरीब रही लंगड़ रही लूज रही कोरी रही आनर रही ये सब रही। देखी प्रसाद जैसे चढ़ा के दुर्गा माई के नवरात्र में लास्ट के चढ़ा के जैसे मंदिर से दरवाजा से बहरे आवत तली तो सब केहू प्रसाद मांगता तो ही प्रसाद में से इतना उ प्रसाद सबके देवे लगली। देखी गूगा खैने तो गूगा लगने बोले, कोरी खैने तुमकर कोरी ठीक हो गई, आन्हर खैने ताखिया गई। देखी सब केहू सही हो गई उनकर प्रसाद खैले से। देखी उ ते प्रसाद दे के चल गईली अपने घरे। आज जब घरे गईली तो ओई दिन माता जी अली उनके घरे, एक औरत के रूप में माता जी अली उनके घरे। कहली कि ऐसन बा कि जवन कुछ होके घर में हमऊ के थोड़ा दे दो, हमऊ के बहुत ज्यादा भूख प्यास लगल बा। कहली कि ठीक बा हम लगावत तनी आसन, यही आसन पे जौन हमरे बा बतौन दे तनी आ खाली आसन लगौली आ देहली खाए के। देखी जब देली खाए के अब खा के खुश हो गई। कहली बेटी तू बहुत बड़ा पुण्य के काम कैलू हो कि आज हमके बहुत जोर से भूख लगल लाला, हमके तू भूख लगल लाला हमके तू खाना दे देहलू। खाना खा लेनी हमार पेट भर गईल, हम बहुत खुश बानी। देखी गुरबहिना कितनो उनकर बाप पूजा करत रहने, कितनो माता जी के दुर्गा माई के मैया भवानी के जगदम्बा के कितनो पूजा करत रहने, लेकिन कभी भी केहू के अगर दरवाजे पे आ जा, कोरी आ जा, लांगड़ आ जा, भिखारी आ जा ते केहू के देखी भिक्षा ना देत रहने। लेकिन देखी ई कितना कर्म बनौली, अगर गलती कैले रहली तो देखी को जौन भी अगर प्रसाद बनौली, प्रसाद बना के ले जाके मंदिर पे चढ़ौली आ मंदिर पे चढ़ा के जे रहल वहाँ उनके बटली, उनके घरे देखी माता जी रूप बदल के अली खाए, उनके भी खियौली। उनकर बाप रहने तो सिर्फ घरे पूजा करते रहने, कहीं मंदिर पे, कहीं मंदिर के दरवाजे पे, कहीं उदान, कहीं कुछ ना करते रहने, सिर्फ पूजा करते रहने। देखिए उनकर बेटी जब वो लड़की अपने घरे माता जी के जब भेष बदल के अली, जब खाना खिया देली तब माता जी कहली कि देखिए बेटी तू हमार पेट भर देले वालू, तोहके का चाही हमके तू बताव। कहली हमके कुछ ना चाही, हमारी जौन पति देवानी
इनका जो लंगड़ बानी, लूज बानी, कोरी बानी, कातर बानी, कुछ बानी, इनके एगो सही इनकर शरीर आ कदी माता जी ये आपसे एगो बाटे कहनी ए बेटी ठीक बा, तू जइहा मंदिर पे फिर चाना आ जो भी हलवा ले जइहा बना के आ मंदिर पे जहाँ मंदिर पे गैलू चढ़ावे वही जा चढ़ा दिया आ चढ़ा के उहे प्रसाद फेन ले अपने पति जी के दिया खाए के आ ये कहिया कि जगदम्बा माता के, मैया भवानी के, दुर्गा माई के सब केहू के नाम लेके आई आ प्रसाद खा ली। देखी गैली का कैली बिहान भैले जब गैली का कैली प्रसाद बनौली आ प्रसाद बना के आ ले गैली चढ़ौली आ चढ़ा के देखी चढ़ा के आ जब गैली चढ़ावे सब केहू कहल कि देखी जवन वहाँ गुगा रहने, कोरी रहने, सब केहू देखल, सब केहू उनकर गोड़ धरे लगल। लेकिन मन में सोचे लगली काहे कि हमार सब केहू काहे गोड़ धरता। सब केहू कहता कि तू एगो माता के रूप हऊ आ हमन के जवन प्रसाद तू चढ़ौलू उहे प्रसाद आप हमके देहनी, तूहे प्रसाद खैनी ताज हमार शरीर, हम गुगा रहनी ठीक हो गई, हमारे कोरी रहले ठीक हो गई, हम आन्हर रहनी ठीक हो गई। सब कहली अब सोच में पड़ गई। अली माता भवानी के प्रसादी चढ़ौली आ चढ़ा के आ प्रसाद सब केहू मांगे लल, सब केहू के प्रसाद देहली। वही में से थोड़ा सा बचा के अपने पति देव के लिए ले गई वाली अपने पति देव के देहली खाए के। आ जब पति देव खैले बाने तो जौन भी उनके शरीर में बीमारी रहल, जौन दुख रहल, जौन कोरी रहल, जौन रहल सब ठीक हो गई। देखी जब सब ठीक हो गल वही जा बनाओ जयकारा करतल, दुर्गा माई की जय, मैया भवानी की जय, आशक्ति जगत जननी की, जगदम्बा की जय। देखी सब कहू वही जा उनकर पति पत्नी लोग दोनों जानी अब लोग खुश हो गए बालो। अब दोनों जानी देखी अब प्रतिदिन लोग का करता, लोग मंदिर के दरवाजे पे आवता लोग, अब प्रतिदिन का करतली, अब हलवा ले आवत अली आ हलवा के प्रसाद बना के चढ़ावत अली आ सब केहू देखी जेकरे दुखियारी बा, जे दुख बा ते जान गइल हल कि आवत अली अगर प्रसाद चढ़ावत अली तो इनकर राह के हुआ गोरत रले रे आमे थमऊ कहे दुखवा बा अपन प्रसाद दे दी है खाए के। अब ये सोच में पड़ गई आखिर में हम आवतनी तो काहे सब केहू हमार राह जो होता आ इनसे बड़ा के बाटे केहू ना बाटे कि काहे। तो सब केहू कहता ये माता जी आप बहुत बहुत भला आदमी बानी कि आप प्रसाद ले आवतनी चढ़ावे के, जौन प्रसाद अब चढ़ावतनी और प्रसाद केहू खाता आपके हाथ से आ प्रसाद चढ़ावतनी सब केहू आपके ठीक हो जाता टे। देखी ऐसे अब गांव में दूर दूर गांव में शोर मच गई। उनके बाप महतारी के लगे खबर गई। जब बाप महतारी के लगे जब खबर गई तो उनकर जौन बड़ बहिन बिहल लाली उनकर बाप शादी कैले रहने, उनकर बेटा भइल रहने गुगा, उनकर बेटा भइल रहने गुगा। जैसे इनकर शादी एक कोरी के साथे लंगड़े के साथे करवौने वैसे उनके बेटी के जौन बड़ बेटी के अपने शादी कैने उनकर बेटा भइल रहने गुगा। अब सुनने कि ऐसा बात बाटे कि एक मंदिर बा, वो मंदिर पे एक औरत वाली वहाँ प्रसाद चढ़ातली और उनके हाथ के केहू प्रसाद खा लेता तो सब केहू ठीक हो जाता। देखी सुनने अपने बेटी के बड़ बेटी के ससुराल गईने, ससुराल से लेके आईने उनके आ बेटा के कहने कि चला आज एगो मंदिर बा आ दुर्गा माता के जगदम्बा के मंदिर ह और मंदिर पे चलो कि पता नहीं कौन औरत वाली प्रसाद चढ़ातली, उनके हाथ के जे भी प्रसाद खा लेता उनकर सही रोग हो जाता टे। देखी आए लोग उनकर बाप महतारी बहिन के लइका जौन गुगा रहने आ बहिन के पति दे सब केहू आए लोग दब मंदिर पे आई प्रसाद बना के ले अली चढ़ावे के। सब केहू देखी इनकर जयकार मनावता, सब केहू दुर्गा माई के जयकार मनावता। अब बाप देखने तीत देखता ने तो कहत नहीं था हमार बेटी है, हम अपने बेटी के कोरी के लंगड़े के साथे शादी कैनी तो कैसे हमारे बेटी के पति देव जौन बाने कैसे इतना शरीर स्वस्थ बाटे कि कहल जला देखत देखत मनई उनकर देखें तो देखते रह जाए इतना सुंदर उनकर आदमी हो गई हने। देखी अब सोचे लगने जब सोचे लगने प्रसाद
प्रसाद चढ़ा के तो निकलली। आ जब प्रसाद चढ़ा के निकलली तब बाप अपने बेटी के सब के हुगावत लोग। आ जब आओ तने लोग तो अपने बेटी के आगे उनके आगे हाथ पसारत तने तो देखत अली ते हमार बाप हमें आ ऊ देखत तने हमार बेटी है। अब देखी प्रसाद दे देहली। आ जब प्रसाद दे देहले वाली तो प्रसाद दे देहली तो का कैली उनकर बेटी जौन उनकर बेटी रहली बेटी के लइका जौन गुगा रहने ऊ प्रसाद खा लेने। आ जैसे प्रसाद खैने वैसे बोले लगने। देखी बोले लगने कहतने तब इनका लड़की के बाप का कहतने कि ये बेटी तो हम तोहरे साथे बहुत बड़ा गलती कैले बानी। कहली तू पापा का गलती कैले वाला हमसे तू बतावो। तो कहे ए बेटी तू एक दिन जब खेले चल गए रहलू आ दुर्गा माई के पूजा में तू शामिल लाए भैलू घरे तो हम तोहके बहुत बड़ा शासना देहनी कि तुहार ते शादी कोरही के साथे लंगड़े के साथे कैले रहनी ताज तुहारी आदमी कैसे इतना सही हो गई ने। कहतली कि सब माता देन जी के देन है, माई भवानी के आ सकती जगदम्मा के देन हवे कि आज उहे इनकर शरीर के स्वस्थ कैले वाली। आ हम हलुआ आ पूड़ी होला उहे प्रसाद हम ले आवेनी आ इनके चरण में चढ़ावेनी। जितना लोग बात सब के उखाला सब के कहेला कि तोहार प्रसाद खा के हम बहुत खुश बानी। हमारे शरीर में जौन रोग वियोग रहेला सब ठीक हो जाला। देखी कहतली कि देखा पापा तू कुछ ना गलती कैले वाला इस सब हमार कर्म के दोष है। हमार कर्म में जौन लिखल रहला उ कर्म में भई लेकिन तू इतना बड़ा गलती कैले के इतना छोटा गलती कैनी ताज हमार लंगड़े के साथे अगर शादी ना कैले रहता कोरी के साथे अगर शादी ना कैले रहता तो हम का जानी माता भवानी के जगदम्मा माता के हम भूल गई रहती। लेकिन मैया भवानी के 9 दिन अपने ससुराल में हम व्रत कैनी और वही में 9वां दिन हम आके अब माता जी के हम यहाँ ले आके पूड़ी और हलुआ चढ़ौनी हुए प्रसाद हम सब केहू के खिएनी सब केहू हमार नाम लेला। तो देखा आज तू हमार लंगड़े के साथे कोरी के साथे शादी ना कैले रहता ताज हमके माता जी इतना हमके देले ना रहती। देखी लेकिन बाप बाने बेटी के चरण में झुक के रोवत ने कहने कहतली बा अपने पापा से कि उठ जा काहे तू जा माता जी के दरबार में रो कि जौन तो के दुख सुख बा तो माता जी तू घरे पूजा करत रहल लेकिन हम घरे ना कैनी हम माता जी के दरबार में आईनी हम पूजा करे। तज माता जी के दरबार में हम पूजा करे आईनी माई जगदम्मा के 9 दिन के चैत के नवरातन के व्रत कैनी नवरातन के तज माता भवानी हमके सब कुछ देले वाली। तो देखी बोलिए दुर्गा माता की जय मैया भवानी की जय आसक्ति जगत जननी जगदम्मा की जय।